जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। अच्छा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही कर ले स्टार्ट। आज हमर ब्लॉग होथे स्टार्ट सीधा हमर घर के काम से। हमर भाई भरत अभी पानी, देख सकथे इधर दनादन पानी लेगत हे। और मैं है ना पानी थोड़ा देर पहली भरत मैं भी रहे हूँ, अभी ये भरत है, मैं थोड़ा से ब्लॉग बनात हूँ। तो संगवारी हो, अभी देख सकते हो हमर टंकी में अभी पानी भरावत है और इधर गंजी मन में घलो भरा गे। अब बस डोहारे के देरी। तो संगवारी हो, आप मन ला मिलते हैं हमन ह पानी डोहारे के बाद में, तब तक ब्लॉग में बने रहो। तो उससे मेरा क्या फायदा? अच्छा, ठीक है। संगवारी हो, अभी बज गए हैं 9 और हमन नहा खोर के बासी वासी खा के एकदम रेडी हो गए हैं। अब हमला लगना है काम में। संगवारी हो, आज के मौसम एकदम ठीक है, मतलब बदल बदल हावे, पानी वानी गिरे उरे के संभावना लगत है। अभी रोज आजकल के मौसम ऐसने छोड़े, गर्मी दिन में घलो खतरनाक, रोज के पानी च पानी पानी। एकर पिछले वाला महीना तो पूरा बारिश में निकाल दिस संगवारी हो, का ही बोले। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? मौसम तो एकदम खराब है, 6 जानवर में पानी ह गिरी जही से। तो संगवारी हो, अब हमार थोड़ा काम बाँचे है, नहा खोर के तो टकाटक हो गए हैं, बासी वासी खा के जीरा चटनी सन में। अब हमार थोड़ा से अमली फोड़े के बाँचे, तो फिर लगथन वही काम में। बस अपन ला फोड़ना है अमली संगवारी हो। अभी का है, अमली तो जल्दी जल्दी निपटाबो त एकरो कुछ मिलही। देख सकत हो, ये दे हमर अमली, अभी हमर फोड़े के जुगाड़। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलथन थोड़ा देर में। संगवारी, इही बछर मैं लेके आहूं डोली तोर दुआरी। त संगवारी हो, अभी बज गए 12 और हमर अमली फोड़ के बहुत हो चुके हैं, काबर कि ये रहिसे एक झउआ अउ एला हमन फोड़ फोड़ के आधा कर डेन, एक कन कर डेन। और दाई अभी थोड़ा से आराम करत हे, पर देख सकत हो खटिया में। अच्छा। और अभी बज गए हैं 12, त फिर हम भी थोड़ा खाबो आबो संगवारी हो, त फिर अपन ह हाथ वाथ धुल जाथन और दाई ला भी हाथ धुलाथन, ओकर बाद एकर बखार लहूँ अउ महूँ खाहूँ। त संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलथन खाना खाए के बाद में, तब तक राम राम। संगवारी हो, अभी हमर खाना पीना हो गया और खा पी के रेडी हो गया है और आज हमन जात हन टिकान टिके ला, वहू मम्मी सन। त संगवारी हो, अभी हमन निकलने वाला हन, अभी लगभग बज गए 1, हाँ, 1 नहीं, 12:30 हो गए संगवारी हो। रुक। तो संगवारी हो, अभी बज चुके 1 और हमन जात हन अभी टिकान टिकला टेकापार, त फिर मिलथन पीछे जाए के बाद में, तब तक बने रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं बिहाव घर में टेकापार। अभी घर के अंदर में संगवारी हो, फिलहाल अभी बरतिया बैठाए बर नहीं है, मतलब दिखावे अरे बिहाव वाला घर पब्लिक। ए, हसीना, और कौन थे वाला? तू रहा। एक ठन मोड़ा। दुल्हन बिहाव हे। दुल्हन बिहाव हे। त। संगवारी हो, अभी हमन जात हन खाना खाए, बाग हम देख सकते हैं पर खाना खाए के लगे हुए हैं। तो फिर मिलथन खाना खाए के बाद में। संगवारी हो, यहाँ के हमर टिकानी कान देख के हो गए, खाना वाना घलो खा रहे हैं। अब हमन सीधा चलबो घर, यहाँ के काम हो गए, तो फिर बने रहा ब्लॉग में, मिलथन घर में जाए के बाद में। संगवारी हो, आप मन ए पर देख सकते हो मौसम कितना खराब हो गया है। ऐसे लगत है कि पानी अभी गिरिच जाही। देखो कितना खतरनाक मौसम, पूरा करिया करिया बादल। पता नहीं घर जान देखने दी मौसम होते। त संगवारी हो, अभी हमन आ चुके हन घर में और अभी हो गए हे शाम। एकदम मौसम एकदम आज के इतना खराब रही जानो और पानी गिर रहे थे और अभी आत आत बीच में पानी घलो गिरे रही संगवारी थोड़ा थोड़ा, लेकिन हम जैसे तैसे घर में पहुँच गए रहे। ज़्यादा हे भगवान भला है तोर। संगवारी अभी शाम हो चुके, अभी हमार थोड़ा पेरा वेरा लाए घलो बाँचे हे, त फिर काम वाम करबो। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन निकले समाप्त, मिलथन अगले ब्लॉग में। तब तक राम राम।